जा। कार्यक्रम देखण आले सारे बाहण भाइयां नै, काके ताऊआं नै अपणे भाई संजय कंवारी की तरफ तै और ताऊ सुभाष की तरफ तै राम राम। राम। और भाई, गाम कंवारी की टिब्बियां में तै यो म्हारा जो यूट्यूब चैनल है जिसका नाम है देहाती बाणी। बाणी। और देहाती बाणी इस यूट्यूब चैनल पे आप इस प्रकार के कार्यक्रम देख पाओगे जो जड़ तै जुड़े हुए होंगे और आपनै अपणेपन का एहसास हम करवावेंगे। बिल्कुल, बिल्कुल। क्यों ताऊ जी, इसे तरह है? बिल्कुल। और भाई देखो भाई, नू कहा करदे गाम राम हो है। क्यों ताऊ, नू कहा करदे? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। एक दूसरे नै देख के आदमी राजी होया करता। राजी होया करता। होया करता ना ताऊ? होया करता। है ना? होया करता। इसका सबतै बड़ा कारण था आपस का मेलजोल और भाईचारा। संस्कार बढ़िया थे। संस्कार बढ़िया। हमारे बूढ़े बुजुर्गां के संस्कार बढ़िया संस्कार अच्छे थे। उन्हें सुण्या करदे। ठीक बात है। हाँ। तो भाईचारे का मतलब यो है कि भाई, भाईचारा मतलब ये है कि भाई, एक दूसरे नै बिना जात पात के, बिना धर्म के, कोई भेदभाव ना करके एक दूसरे के साथ मेलजोल बढ़ाणा और भाई की तरह उसनै प्यार, प्रेम, स्नेह की दृष्टि तै देखणा और एकता का भाव उसके अंदर लेके आणा। लेके आणा। न्यू ए था ताऊ? बिल्कुल न्यू ए था भाई। और सारे काम म्हारे पूरे हो जाया करते। तो आज का जो म्हारा चर्चा का विषय रहेगा, वो ये रहेगा कि भाई, भाईचारा और आज का जो म्हारा भाईचारा है, वो किस तरीके तै थोड़ा बदलाव में आया है और पछले टेम में जो भाईचारा हुआ करता, जिस तरीके तै काम आसान हो जाया करते, छोटे तै बड़े तै बड़ा काम भी बहुत आसानी के साथ में सुलझ जाया करता, थाणे तहसीलां की जरूरत कोनी पड़या करती। क्यों ताऊ, न्यू ए था? हाँ, गाम की गाम में सुलट जाया करता सारा। है ना? हाँ। तो पछला जो टेम था आपका, आपके टेम की बात करेंगे ताऊ, कि भाई, भाईचारा किस तरीके का होया करता और क्यूकर मतलब काम संभरया करदे गाम में 36 बिरादरी का, जिस तरीके तै कहें तो। भाई, कोई भी काम उठा ले, पीछे का तो 20-30 साल पीछे की बात कर दूं मैं, म्हारे बुजुर्ग होया करदे। अच्छा। कहने का मतलब सबसे बढ़िया तो था म्हारे बुजुर्ग जो होया करदे। हाँ, हाँ, हाँ। मतलब उनका भाईचारा और घणा तकड़ा था। अच्छा। हाँ। क्यूकर ताऊ? कुछ फर्क आंदा आंदा ही भी सा आ गया, क्योंकि मैं तन्नै कौन से साल से बताऊं भाई, 47 तै ठा ले। अच्छा। 47 तै पहला म्हारे देश में जात पात धर्म सब कुछ, मतलब, नाम लेणे में तो होया करदी, लेकिन काम करणे में ये सारे एक होया करदे। भाई, देश की आजादी की बात कर लें तो सारे एकजुट होके लड़े। हाँ, एकजुट होके लड़े, देश आजाद करवा दिया। ठीक बात है। लेकिन उनकी एक आदत थी अंग्रेजां की, फूट डालो, राज करो। राज करो। वा चीज आज पैदा होण लग रही है। मतलब जांदे जांदे भी इस प्रकार जांदे जांदे इस पे दे गए। हाँ, गठड़ी बांध के धर गए, न्यू बोला, इस गठड़ी नै खोलियो, गठड़ी में खुल्या के? गठड़ी खोल दी तो सामान न्यारा न्यारा पड़ेगा। पड़ेगा तो वो ठीक है। तो कड़े धर्म पड़्या, कड़े जात पड़ी, कड़े किमें पड़्या। और जिसका असर आज देखण नै मिल रहा है। आज देखण नै मिल रहा है। और रही सही कसर म्हारे आला भाईचारा नै खराब कर दी आज के टेम में थोड़ी। हाँ, हाँ, लेकिन वो जो भाईचारा था म्हारे बुजुर्गां का, वो तो एकदम मतलब धड़ाकेदार था। म्हारे टाइम में भी चल्या यो खूब। अच्छा। म्हारे टाइम में भी इसा चल्या। एक भाई घणा के बताऊं तन्नै, एक ब्याह शादी पे ला ले। अच्छा। घणा तो के ब्याह शादी पे ला ले, काम धंधा की टेम में भाई फसल कट्या करदी, उस पे लगा ले, चाहे क्यां पे लगा ले, तू लेके चल, भाईचारा इतना तकड़ा था कि एक तो ब्याह में जिस तरह भाई बाने तेले शुरू हो गए, सारा ये काम तो कुणबे नै साम लेणा। अच्छा। हाँ, और अड़ोसी पड़ोसी और गाम में पूरा न्यू भाई उसका देखियो यो सारा लाणा है। हाँ। पीसे धेले के हिसाब तै एक प्रथा होया करदी न्योंदा। न्योंदा। न्योंदा घालणा। न्योंदा घालणा। तो काम तो सारा घर का, लुगाई पताई जिसनै कासण मांजणे हैं, रोटी टुक्का का सारा घर में होए जांदा। सही बात है। सिर्फ देसी घी का खाणा। अच्छा। हाँ, और कोई वो नहीं बणना। भाई चौल बण गए, रोटी बण गई, और घर के चणे होया करदे, दाल बणा ली, हाँ। और उसमें घी और मीठा। अच्छा। हाँ, वो भी घर का होंदा। हाँ। घर घर में डांगर होंदे। और रही सही कसर भाईचारा भी कर देंदा। अब भाईचारा तो इतना न्यू तत पे खड़्या रहा करदा। अच्छा। हाँ, बिल्कुल भाई, इसका सारा क्या लाणा है, तू बोल। हाँ। एक आधा तो न्यू कह देंदा, भाई, मेरा ब्याह ओट ले। ओट ले? हाँ। अच्छा। तो भाई, कितना ही पैसा लागो उसमें, बोला, ओट लिया। ओट लिया तो ओट लिया, पीछे नहीं हट्या करता वो आदमी। अच्छा। हाँ, बोले, तेरा बहू उस दिन दे दिए भाई। ठीक बात है। हाँ, तो भाईचारा पहला का लगा होगा ना, तो बेटा वो तो देख देख के म्हारा तो देख, मतलब आत्मा ही दुखै है। आज के दिन नै देख। हाँ, आज के दिन नै देखी जो, आज जो भाईचारा बदलाव जो आ रहा है। बहुत घणा बदलाव आ गया। और पहला आला तो भाई एक एक न्यू, मतलब यूं नहीं भाई, सिर्फ एक कुणबे कुणबे का सारा, गाम का भी पूरा सारा होया करता, गुआंढ तक का सारा होया करता। अच्छा, गाम गुआंढ का भी? हाँ। सारी जात पात धर्म कुछ नहीं, मतलब कुछ नहीं, है ना? कुछ नहीं, कुछ नहीं। कोई मतलब आपस में नू भाई, लासी, दूध या जो भी कोई चीज होया करती, लेणा ले जाणा। लेणा ले जाणा, गाम के गाम में मिल जाणा, कोई मोल नहीं। अच्छा। हाँ, मोल अगर कोई दिया करता तो एक कहावत थी, वो बोला, "दूध बेच दिया, इसा पूत बेच दिया।" अच्छा, जिस तरह वे म्हारी म्हैस टळ गी, हाँ। तो आपका दूध लियाया करते? हाँ, बस आपस में मोल कोन देवां भाई। अच्छा। हाँ, किलो 2 किलो चना चाहिए, हाँ, हाँ। ले जा, जिस दिन हमने जरूरत पड़ेगी, अच्छा। हम ले आवांगे। अच्छा। आपस में ये काम चाल्या करते। नू था। हाँ। और जिस तरह नू नहीं आज की ढाल पे कलम, आज 1 किलो ले गए, ना, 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 इब तो पाइया पाइया पे कलम चल रहा, जोड़ के नू बता देंगे इतना हो गया तेरा। वो डोली में घलण लग गया आजकल। ठीक, ये बात आपने सही कही भाई, जिसका धीणा है ना, वो भी डोली उठा रहा है। हाँ, दोनों पास है। क्यों, वो दूध ने वो डेयरी में दिया हुआ है, हाँ। वो लासी खातर डोली ठा रहा है। हाँ। यही बात है ताऊ। यही है। फिर घी खातर जिसका हो गया ना, जिसका धीणा हो गया, हाँ, हाँ। वो दोनों साइड से डोली ठा रहे हैं। जिसने मतलब जो ल्याणा है वो डेयरी में तै ले आओगा, हाँ। जितनी जरूरत है, किलो 2 किलो की। और जिसका घणा सै, हाँ। वो ढोल भर के उसका अगला डेयरी वाला घाल के आओगा। और पाछा तो उसने बेचना है। देख, शर्म कोनी आंदी, धीणा घरां और लासी दूसरे के बैंक की लासी दूसरे के ल्याओगे। है ना? हाँ। हाँ, ठीक है। और पहला के खान पान में तो सीधा बूढ़ी दादी ताई होया करदी। भाई, वो जो भी बुढ़िया थी घर में, वाए तो नौंदा नौंदार या जितने भी ब्यास आवे और बैठकी जमाया करदी। अच्छा। ले खा बेटा, जितना खाणा है। और आज बाळक ने घी खुआ दे तू। ठीक बात है, सही कह रहे। पचा ए कोनी उसका है, क्योंकि उसने करणा तो सही कोनी। खेती सारी ठेके पे होगी। ब्यास आवे सारे ठेके पे होगे। ठीक कह रहे हो तो। पहला तो सारा कुणबा साम लिया करता। अच्छा। आजकल तो बन्ना आ जा ने तो भी पकड़ के खसम ने एक पासे ले जाएगी, नू बोले बन्ना भी ठेका दे दे। हाँ, कोई कोन करेगा भाई। झूठी थाली कोन मंजे मिल्या। हाँ, सही करे। ना कोई पोगा बोल्या, ना और बोल्या, आओगे, खाओगे, आओगे, खाओगे बोल्या। हाँ, ठेका दे दे बोल्या, हाँ। तो वो ठेका प्रथा खत्म थी पहले। अच्छा। इब या ठेका प्रथा आएगी। सही कह रहे हो तो। तो यो बेगन तो घणा अच्छा, खेती बाड़ी का और पशुपालन का सब क्या है सारा। अच्छा, क्यूकर? जैसे खेती है, हाँ। एक जने की फसल आगी, फसल आगी तो उसने देखा भाई फसल इसकी आई खड़ी है बेचारे की रे, हाँ, भाई कोई नहीं। तो हाँ, एक तो ऊँ सारा लुआ देना, बोले चलो रे यार, करवा देंगे भाई। करवा देंगे। पांच सात अड़ोसी पड़ोसी होंदे, हाँ। भाई हाल बाणा था, उसकी जमीन सुक्का है तो बोले चल, पहला तेरला करांगे। हाँ, पहला तेरला करांगे। अच्छा। तो उसका हाल भी पांच चार जुड़ जांदे। अच्छा। और भाई पांच सात आदमी जोटा ही मरवा आंदे। अच्छा। और जिसके घणी खेती थी, वो लाश कर लेंदा। लाश? हाँ, लाश का बोला करते उसने, मतलब सारे साझ होए की। हाँ। और मतलब खाणा पीणा उसे के। अच्छा, अगले के, जिसकी फसल हम काट रहे हैं। हाँ। ठीक है। और भाई उसका काम करवा के आवांगे, लाश में चलांगे। अच्छा, मतलब अच्छा। चाह चढ़िया करदे, 150-150 आदमी का मत बोले, और उलाने दिया करदे, और मेरे ताई कोन बताई तने बोल्या। मतलब जिद्दी बन जांदी। मतलब देख, काम तो जी नहीं चुराया करदे, आपस में एक दूसरे ने देख के राजी होया करदे, काम करया करदे दब के। काम करया करदे। जै किसे की जो राम बरसण जी हो रहे, जै किसे की फसल नू दिखे भाई, इसने काट राखी है, इसने ये दाणे भीजेंगे। हाँ। तो गलगी मार मार के, मतलब ठा ले जांदे, ट्राली ट्रैक्टर की जरूरत कोन थी, एक गेड़े में। हाँ, ठीक है, एक गेड़े में ठा ले जांदे, हाँ। इतने आदमी के छोड़ देता, ठीक। चल भाई, बोले उसका भीजण कोन देणा। हाँ, हाँ। 5 मिनट में वो उसका जो खिलाना था वो खाली। अच्छा, अच्छा। सीधा घरां। ठीक कह रहे हो। हो जांदा उसका अनाज। तो पहला बरगे भाईचारे तो रहे कोनी। रहे कोनी बेटा। ठीक बात है। हाँ। तो मेरा कहने का मतलब यो है बेटा, आदमी ने आदमी चाह्या करदा। सही कह रहे हो, यानी कि एक दूसरे का साथ दिया करदा, साथ दिया करदा। सुख दुख में। सुख दुख में। और आपस में बैठना, बैठक। मतलब एक काम करके चाहे 9 बजे आया हो, 10 बजे आया हो, नहा के एक बार उस बैठक में जरूर जाएगा, पाँच सात 10 आदमी हर बैठक में बैठे रहंदे। वह किस तरह बात है, तो वो बैठना भाइयां में चाहे बहरे हो। भी, बहरे हो। है ना? हाँ। और चलना राह का चाहे ओले हो। ओले हो। नुए बात है ना? हाँ, हाँ, यही चीज, ठीक कह रहे हो आप। हाँ। तो जिस तरह भाई छोरी छापरी का ब्याह होंदा अपने, तो उस टाइम पे क्यूकर मतलब दिया करदे, किस तरह भाईचारा काम आया करदा? भाईचारा छोरी का और चाहे छोरा का भी, वो गरीब आदमी होया करदा, कहने का मतलब उसका ब्योंत तो होंदा कोनी। भाई छोरी का ब्याह का तो न्यू था। अच्छा। जिस तरह बरात, भाई अपने छोरी की बरात आनी है। ठीक है। तो डेरे हो जांदे। डेरे? हाँ। डेरे का मतलब भाई? मतलब आदमी आंदे मन माना 150 आदमी आ गए, 200 आदमी आ गए। उस टाइम पे कार तो है कोन करदी। हाँ। और वह घोड़ी गाड़ियां पर उन पे आंदे। हाँ, रेड़ू बळद गाड़ी, रेड़ू बळद गाड़ी जो भी था उस टाइम में। अच्छा। तो वह नू कहा करते, बोले भाई इतनी घोड़ी आएगी, इतने मतलब रेड़ू गाड़ी आएगी या जो भी है भाई, क्यूकर साम्या जागा। हाँ। तो गाम सामदा उनने। मतलब उरे भाईचारा काम। बोले, हाँ, बोले भाई चारां का डेरा मेरे कर दे। अच्छा। ठिकाना मेरा है चार जने का। अच्छा। और वो कह दे उन्हें घोड़ी भी लिया होगा, और बोले दाना दूना मैं आप गेरूंगा। नू था? हाँ। अच्छा। हाँ। और बरात कह दे ना, 5-5 दिन की बरात है। 5-5 दिन की? 5-5 दिन। ओहो हो। 5-5 दिन गाम रोकदा। अच्छा। आज तू बात करे, 5 मिनट को रुक सका आज का। सही कह रहे तो। आज आला तो 5 मिनट में या 5 घंटा में गदर मचाया है। ठीक कह रहे हो। मतलब जो मचाणा होगा। ठीक कह रहे हो। बिगाड़, मतलब रूस गया, भाज लिया, गाड़ी ठोक दी, ये हो गया, बटेऊ गया, उसने पकड़ो और फलाण धकड़। बेटा, आज के तू क्या पूछेगा? ठीक कह रहे। 5-5 दिन रोकणा, 150, 200, 300, 300, 400, 400 आदमी हो जाते। बिल्कुल, बिल्कुल, दिखा तो दो। इतनी इतनी बड़ी बरात। हाँ। कमाल कर दी तो। अर गाम के चारों पासे नू घोड़ी कूददी आया करदी थी। अच्छा। हाँ, नजारा देखा करदे लोग छत पर चढ़ चढ़ के। अच्छा। हाँ, ये म्हारे बुजुर्गां की बताऊं मैं। अच्छा। हाँ, मेरे टाइम में नहीं थी। अच्छा। हम ही म्हारे बाबू और तबे दादो और तबे सुण्या करदे। सुण्या करदे, ठीक है। और ताऊ वो दिन तो मेरे भी खूब याद आवे हैं, जद हम भाई बरात आंदी भाई, तो उस टाइम पर हम खाट कट्ठी करया करदे, नाम लिखाया करदे दरी पर, खाट पे। हाँ, और ये कोई तो किसी का घर होंदा। हाँ, ये तो मतलब काल की बात लगा। हाँ। ये तो म्हारे, तेरे टाइम में आली तो म्हारे टाइम में तो खूब था। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। मतलब जो है ना, उसमें भी प्रेस में बरात आ गई तो प्रेस के में खाट खटोली इकट्ठी करणा, हाँ। नाम लिख देंदे। अच्छा। नहीं लिखा करदे, किसे पिछाण में नहीं आरदी तो न्यू नहीं कहा हमारी खाट कड़े गई। हाँ। कोई खू भी गई या कोई दरी खू गई। उलाहणा नहीं। उलाहणा नहीं। ले भाई, बदल की दे दे, कोई बात को नहीं। और एक और बात देखो आप, हाँ। घर से किसे का हुंदा। खाट आंदी, सारे मदद कर दे। हाँ, ठीक है। मतलब वो टाइम, वो भाईचारा तो नहीं रह गया भाई। जो जिसका काम था भाई, कोई बेचारा भाई जुत्ती बनांदा, कोई मतलब बर्तन बनांदा। बर्तन बनांदा या और बनांदा, कोई पूजा पाठ का कोई पूजा पाठ का काम करदा भाई, कोई खेती बाड़ी का करदा। हाँ। लेकिन सारे संपर्क में जरूर थे। जरूर थे, एक दूसरे जुड़े हुए थे। हाँ, एक दूसरे से जुड़े हुए थे। ठीक बात है। ये नहीं था कि भाई यो फलाणी जाति का, इसने बाहर काढो, या धिकड़ी जाति का बाहर काढो, मतलब वो चीज था ही नहीं। सही बात है। भाईचारा में आपस में मतलब नु सारा लाया करदे। अच्छा, तकरार हो जांदी कोई आपस में, तो के होया करदा ताऊ? तकरार तो भाई मेन तो ये थी, असल तो घर के घर में ही सुलटा लिया करदा, जो बडगर होंदा घर का। अच्छा। वो ही सुलटा लिया करदा, कोई बात नहीं। और नहीं तो? और फिर जो ज्यादा बढ़ गई तो भाई दो अड़ोसी पड़ोसी या गाम के आदमी होया करदे, पंच अर भाईचारा में। हाँ। जो पंचायती आदमी होया करदे। हाँ। वो सुथरे ढाल फिर उसने सुलझा जाया करदे, नु बोले, धमकाया भी करदे। धमकाया भी करदे। हाँ। आगे गलती कर दी तो बोले, ठीक नहीं आओगी। अच्छा, नु पंचायत में ताऊ आ जाता तो चुप। अच्छा। हाँ, उसका बोलण का के मतलब? बड़्यां के सामने बोलण का के मतलब? जो बड़्यां ने कह दिया, कह दिया। संस्कार इतने बढ़िया। मतलब मामला थाना तहसीले नहीं हुआ मतलब है नहीं, गाम के गाम में सुलटणा। भाईचारे में, हाँ, हाँ। गाम में ब्याह शादी में कोई ऐड़ा आदमी होंदा, उसने असल तो कुणबा ही सुलट गया करदा। और नहीं तो भाई फिर वो गाम के आ जांदे। ठीक बात है। और घणे कर दे तो बोले फिर वो अपनी रिश्तेदारी में वो बडेरा उन्ने ल्याओ, हाँ। उसका आंदी फिर वो गांठ बांध दिंदा। अच्छा। मतलब बोलण की हिम्मत किसे की नहीं थी, आज के है। आज तो मिनटां में तू तेरे और मैं मेरा। सही बात है, बहुत बढ़िया। तो ताऊ बातचीत का सिलसिला रखेंगे जारी। और देखो भाई, ईब टेम हो गया भाइयां का मनोरंजन का, तो सुनावांगे भाईचारे के ऊपर या रागनी कि भाई आज का जो भाईचारा है वो किस तरीके ते बदलाव में आ रहा है। और ये जो रागनी होगी या भी ताऊ सुभाष की गावड़ी है, तो सुनाए फिर या रागनी। नु बोले भगवान इस कलयुग के मां मन्ने देख्या भाईचारा रे। अरे माँ का जाया नजर फेर जाना, मांग्या मिले उधारा रे। हे भगवान कलयुग के मां, ओ देख्या भाईचारा रे। माँ का जाया नजर फेर जा। देखे भगवान कलयुग के मां, देख्या भाईचारा रे। जाया नजर फेर जा। देख बैठे एक भाई तन्ने इसा बना दिया, और जिसके धन के भरे भंडार। एक भाई तन्ने इसा बना दिया, और जिसके सिर टोटे की मार। एक दिन अपने ओ भाई धोरे ओ मांगण लाग्या एक चीज उधार। भाई बोल्या, चल साले भिखारी, न्यू धक्के दे के रे कर दिया बाहर। भाई बोल्या, अरे गरीब आदमी और निर्धन बंदा, अरे गरीब आदमी निर्धन बंदा, बता कैसे करे गुजारा रे? माँ का जाया मत फेर जा, मांग्या ले उधारा रे। कलयुग के माँ देखो। भाई भूल बिसर के भी तन्ने ना कदे भाई ते प्यार करया। माँ का जाया छोड़ दिया जा, पड़ोसी ते व्यवहार करया। घर का भेदी वो बण्या सरीखी, ना भाई पे अतबार करया। कट्ठे खाए खेले थे, तन्ने क्यों वो घर ते रे बाहर करया? कट्ठे खाए खेले थे। अरे एक घर में तू चिपस लावे, एक घर में तू चिपस लावे। अरे एक का टूट्या ढाला रे, माँ का जाया नजर फेर जा, रे। अरे देखा भाईचारा रे, माँ का जाया। भैया सुणी आपने रागनी और भाईचारा की जड़ तक बात थी, तो देखो भाई, नू कहा करे हैं, 100 बातां की एक ही बात है कि भाई आपस में मिलजुल के रहा करदे और एक दूसरे का सुख दुख का साथी होया करदे, सुख दुख में काम आया करदे, मददगार होया करदे। नू कहा करदे, वो जो पुराणे लोग थे, वो जड़ां तै जुड़े हुए लोग थे, और जिसकी जड़ मजबूत होंगी, कितना ए हला लो, पाटेगा नहीं। पाटे कड़ेगा, एक तो एक सींक तो भारी काढ़े। हाँ। और एक बंधी भारी तो काढ़ेगा। सही बात बताई था वो आपने। मानोगे ना? बिल्कुल ठीक। तो वो बंधी हुई भारी थी उस टाइम में। हाँ। आज सींक सींक खिंड रही उस भारी की। खिंड रही है। इसके पाछे कारण कितने हैं ताऊ? कारण तो एक के मानूं मैं तो बेटा। अच्छा। के लोगां का शर्म तो रही कोनी। शर्म कोन रही। हाँ। वो संस्कार चले गए। अच्छा। हाँ। ठीक बात। वह एक तने बीच में ले एक बात और बता दी बेटा। हाँ, हाँ। तो ये बूढ़े बुजुर्ग हमने समझाया करते, जो हमारे बूढ़े बुजुर्ग थे ना, वो समझाया करते, वो कहावत के माध्यम से समझाया करते। अच्छा। भाऊ, कहावत तो किसी की कह देंदे, लेकिन उसका अर्थ बहुत गहरा लिकड़्या करता। ठीक बात है। एक बार एक बूढ़ा 8-10 छोरियां ने समझाण लग रहा। अच्छा। मेरे टाइम की, मेरे पै ला ले चाहे कुकरे भी भाई जवान छोरियां ने। सही बात है। तो कुलड़ी होंदी अपने कुलड़ी। कुलड़ी, हाँ, यो जिस तरह यो तो पेंडा है, हाँ। गढ़वा बोलते हैं, पेंडा हो गया। हाँ। और इसी की होंदी वा है। हाँ, बस यो अपना जो लोटा रहा। रखा। इसी की। हाँ, ओडे होंदी। हाँ, माटी की। हाँ, माटी की। तो ये चीज के बोलने की थोड़ी हो, लेकिन उस बुड्ढे ने समझाया। कहावत का माध्यम से समझाया। न्यू बोल्या, भाई, एक बार वो कुलड़ी चाल पड़ी। एक कुलड़ी थी, वो चाल पड़ी। चाल पड़ी। अच्छा। उसने राह में मिल गई ढकणी। ढकणी। हाँ, उसके ऊपर। हाँ, जो इसे के ऊपर लावां आप ढकणी। अच्छा। वह ढकणी, मतलब उस कुलड़ी के ऊपर लाने वाली ढकणी। वो भी माटी की। वह भी माटी की। हाँ। वह मिल गई। हैं। न्यू बोल्या, के तोड़ चाली? न्यू बोल्या, मैं तो आज कुआ जेरा करूंगी। कुएं में पड़ूंगी, हैं? पड़ूंगी, अच्छा। ज्ञान दूंगी, कहने का मतलब, कुआ जेरा करने का मतलब, अच्छा। यो देसी भाषा में। हाँ, ठीक है। हाँ, मरूंगी, बोल्या। अच्छा। बोल्या, के बात है? हाँ। बोल्या, नाम बदनाम कर रखा है। बोल्या, तेरा क्यूकर नाम बदनाम कर रखा है? अच्छा। बोल्या, अरे, के आदमी न्यू कह, जा ना सुसरा, बोल्या, क्यों कुलड़ी में गुड़ फोड़े है? हाँ, ये बात। क्यों कुलड़ी में गुड़ फोड़े? बोल्या, मेरा तो नाम बदनाम कर रखा है। ठीक करे ताऊ। तो वह ढकणी बोली, बेबे, चाल, मैं भी मरूंगी। अच्छा। नु बोला, "तू क्यों मरेगी?" बोला, "मेरा तेरे तै भी घणा बदनाम कर रखा है।" क्यूकर? नु बोला, "न्यू क्यूकर?" क्यूकर के बोला, "अरे के आदमी नु कह, मर जा सुसरा ढकणी में नाश डबो की। मर जा सुसरा ढकणी में नाश डबो की।" सही कह रहे। नु बोला, "मेरा तेरे तै भी ज्यादा कर रखा है।" बोला, "चल, चल आई।" अच्छा। दोनों जने चल पड़ी। कुएं के लौ सी लागी जी, शर्म आ गई आगे तै। शर्म, काल्पनिक नाम, शर्म। शर्म आ गई आगे तै। अच्छा। शर्म नु बोली, "तामी के तोड़?" बोले, "आज हम तो मरांगे वे। कुआ झेरा करांगे।" हाँ, नु बोला, "के बात है?" दोनों ने अपनी अपनी कहानी बताई, बोले, "मन्ने न्यू बदनाम करे, मन्ने न्यू बदनाम करे।" ठीक कह रहे हो। शर्म नु बोली, "बे, मन्ने थारे तै भी घणी बदनाम करे हैं।" अच्छा। नु क्यूकर? नु क्यूकर के बोले, "हर एक आदमी, जा सुसरा तने शर्म ए कोनी आंदी, जा सुसरा तने शर्म ए कोनी आंदी। तेरी शर्म भाज रही है। तेरी शर्म भाज रही है, तेरी शर्म उतरगी। तन्ने शर्म खूंटी के टांग दी।" हाँ, मतलब के बोले, "मेरे तो बहुत ताने मारे हैं।" अच्छा। तीनों चली गई खूब। हाँ। नु बोला, "पहला कौन सी मरेगी?" शर्म का तोड़ हो रही थी, नु बोला, "पहला तो मैं मरूंगी।" दाड़ मारी कुएं में डांक। फिर ढकणी चाली जी, तो उसने कुलड़ी ने बांह पकड़ ली। अच्छा। हाँ, नु बोला, "के बात?" बोला, "मन्ने भी मरण दे।" नु बोला, "ना, रहने दे।" बोला, "के बात?" बोला, "शर्म तो जाए ली।" सही कह रहे। मर के के करना है? तो देश की जा ली बेटा शर्म। शर्म। हाँ। तो पहले बात इसका मतलब नू समझाने का था कि भाई शर्म करया करो। संस्कार रखो, शर्म करो। हाँ, संस्कार रखो, शर्म करो, तो यो भाईचारा बण्या रहेगा। ठीक बात है। तो और जब शर्म ए चली गई तो भाई फिर हर आदमी बेशर्म ही हो गया, मतलब कोई किमें कह दो किसी ने, किसी ने किमें कह दो, किसी ने किमें कह दो। सही बात। दो चीजां ने बिगाड़ दिया भाईचारा। एक तो पीसे का उछाल हो गया। हाँ, सही कह। क्यों, पीसा हो गया आदमी तो, बोले, "मन्ने तेरी जरूरत कोन जा।" हाँ। सारा सौदा है तो ठेका पौण लग गया। हाँ, तेरे बिना के काम कोन तेरे बिना के काम कोन चाले बोल्या। तेरे वर्गे 100 देखूं। तेरे वर्गे 100 देखूं। ठीक। के विचार आऊंगे आदमी में। और एक या राजनीति भाई। हाँ, या सबसे खतरनाक। ठीक है ना, इसने मतलब यो मेरा, यो तेरा, यो मेरा, यो तेरा, न्यू करके धर्म और जात सब किम बांट दिए। क्योंकि उनने तो उड़े रहना है, इकट्ठा रहना है। ठीक बात। वो तो बतला के चल रहे हैं। हाँ। तू न्यू कर ले, मैं न्यू कर लूँ, आज यार राज आप इकट्ठे करांगे। सही कह रहे हो। और हमने खो गए। और इनके चक्कर में म्हारे भोले भाले, हाँ, जो गांव के जो लोग, हाँ, गांव के जो लोग, वो फंस जाए हैं। वो फंस गया। वो फंसे है ना? वो फंस गया। और वो भी अपने इसे लहर में दौड़ चल रहे हैं। फिर उनका मन मिलता है कोनी। हाँ। वो अगला इलेक्शन आओगा ना, हाँ। इतने टाइम फिर वो इसे मुट्ठी में रही जा, मिलना कुछ नहीं उनने। और देख कितने पागल हो जाए हैं एक नेता के पाछे, इन राजनेताओं के पाछे। बिल्कुल, बिल्कुल। मतलब इतना जोर फिर अपना वाला खातर ला लो ना। हाँ। उसने बना दो राजा। बिल्कुल। उसने बना लो मुख्यमंत्री, उसने बना दो सरपंच। जोर तो ओड़ा लाना चाहिए। जोर लाओ नहीं, भाईचारा इकट्ठा होके लाओ। हाँ। नू देखो गाम में यो काम करे है कि नहीं करे है। हाँ। के करण लाग रहा है यो? ठीक कह रहे। आपस में भाईचारा पाड़ के नहीं, भाई यो आदमी काम करण का है। सही। इसने बना दो इबके। सही कह रहे। इकट्ठे होके। अर जुण सा निकम्मा है, इसने बाहर काढो भाई इबके। हाँ। सारा गाम इकट्ठा होगी। ये तो 1 मिनट में भाईचारा जुड़ जाएगा। सही कह रहे हो आप। यानी कि भाई आज का जो हमारा भाईचारा है, वो यो सुलझे क्यूकर, आण आली जो नई प्योद है, जो हमारे नौजवान भाई हैं, वो क्यूकर मतलब एक दूसरे ने समझें? भाई, न्यू है बेटा, संस्कार पकड़ने पड़ेंगे। पीछे के संस्कार जरूरी हैं, थोड़े थोड़े वो पकड़ने शुरू करेंगे ना, हाँ। तो बात बनेगी। हाँ। नहीं तो बात बनेगी नहीं। अच्छा। हाँ। ठीक कह रहे हो तब ये। आज का टाइम ने देख दियो। मतलब आज रह गया आदमी अपने अपने में, यो अपनापन छोड़ना पड़ेगा। भाईचारे का नाम जित जा सको हो। हाँ, सही कह रहे तो। मतलब सागी भाई भी, मैंने जो तेरे ते पहला की बात बताई, सारा काम ठा लेंदे सिर पे। कोई ठेका प्रथा कोन थी। आज या ठेका प्रथा आएगी। बिल्कुल। बाना होगा तो भी बोले ठेके दे दिए, झूठे कासण कोन बन जाएंगे। हम ब्याह के ल्याएंगे रंग। हाँ, सही कह रहे हो। हाँ, ठीक। और ना रोटी बनेगी, रोटी बनाने वाला भी ठेका दे दिए। ठीक। मतलब बाने में भी रोटी बनाने का ठेका, कासण मांजण का ठेका। बताओ। सही कह रहे हैं आप, बिल्कुल। तो क्यूकर बात बनेगी? सही कह रहे हो। अपना ही मारण लाग रहे अपना ने। मतलब भाईचारा, भाई ने भाई मारा है। कहंदे कोनी भाईचारा ने। हाँ। आज यो काम करवाना पे, मतलब म्हारी याद में तो खूब नू तई पे बुलाना और करना, हाँ, हाँ। तई पे आ जियो। हाँ, हाँ। तो एक हलवाई हलवाई आया करता। हाँ। लाडू बोचना है और किमें करना है, सारा खुद, सारा खुद करया करते। घर के आदमी। और आज आ गया ठेका पे सौदा। देखो, नाराजगी कितनी बढ़ जा, आपस में बैर कितना बढ़ जा। एक बात और थी ताऊ कि भई अपना मारे छां में गेरे। न्यू बात थी ताऊ कि भई अपना मारेगा तो भी कोई बात कोनी भाई, वो तेरे भले की करे है। वो आज टाइम कोनी बेटा। हाँ। पहला का तो था। हाँ। अपना मारे छां में गेरे। हाँ। आज अपने ने काटण लग रहे हैं। मतलब भाई भाई की जड़ काटे। भाई भाई की जड़ काटण लग रहे हैं। मतलब, अच्छा। हाँ, मैं तने एक, मेरा थोड़ा टाइम तो लगेगा। एक कहावत और बता दूं। हाँ, बता दो। एक बार एक बुड्ढा के आदेश आ गए भाई ऊपर यमराज के, बोले जाओ बूढ़े उठा के ले आओ। अब उसका टेम हो लिया। टेम हो लिया उसका। चल्या गया एक जणा। अच्छा। एक दूत आ गया, उसने न्यू बोल्या, यमराज न्यू बोल्या, एक काम करिए, बोल्या, उसका सिराणा खड़्या हुआ जिब मरेगा वो। हाँ। पायां कान्नी खड़्या हो जाइए। हाँ, जी ओड़ तै लिकड़ेगा। हाँ, जी ओड़ तै लिकड़ेगा। हाँ। न्यू बोल्या जी, ठीक है। चल्या गया। ये बूढ़े नै भी तो टेम आ जा जिद आकाशवाणी होए सै। सही बात है, बेरा पट जाए। पता लग जाए। न्यू कहा भाई, बतांदे आओ, हम तो लेके के मरे हैं, अपन तो लेके बेरा है, हाँ, ठीक है। बतांदे आओ भाई, एहसास हो जाता है। हाँ। तो उसनै बेरा पट गया, हाँ, यो सिराणा आओगा तो तू मरेगा। हाँ। वो सिराणा खड़े हाथ न्यू नै फिर गया, न्यू नै फिर गया, मतलब न्यू उसकी बम्बेरी बांध दी उसकी दूत की पूरी उसने, पसीना आ गया उस दूत के। अच्छा। उल्टा चल्या गया यमराज धोरै, बोल्या जी मेरे तो एक लग तो बस में कोनी आओगा। अच्छा। हाँ, बूढ़ा आण का नहीं बोल्या। तो बोल्या दो चले जाओ। दो जणे चले गए, दो जणे चले गए तो खाट के तो पासे चार हो गए। हाँ। एक सिराणा और एक पांदे अर न्यू आडा बड़े। हाँ। वो दोयां की उनकी बम्बेरी बांध दी उसने। आडा लेट गया। आडा लेट गया। न्यू नै आओ तो न्यू नै, न्यू नै आओ तो न्यू नै। अच्छा। हाँ। तो दो जणे भी पसीने पसीने होके उल्टे चले गए। न्यू बोल्या, बस का म्हारा भी कोनी जी, बोल्या दो। अच्छा। दोयां के बल में भी कोनी आया, बोल्या। अच्छा। पसीना काढ दिया म्हारा तो, बोल्या, वो बूढ़ा तो मरण का सै कोनी थोड़ा। न्यू बोल्या, चार चले जाओ। हाँ, लियाओ इब लेकिन। कड़ै जागा वो। हाँ। बे खाट पे घूमे है, चार बिक जाओ। भाई, टेम है रे, लेना पड़ेगा। दो बराबर में खड़े हो जाएंगे, दो बोले सिराणे पांदे खड़े हो जाएंगे। अच्छा। उसका टेम हो लिया, बोले लेना पड़ेगा। लेना पड़ेगा। हाँ। तो चले गए तो उन्होंने देखा भाई, के चार आओ हैं। बूढ़े नै रेवा गाड़ दिया। सिर नीचे अर पाँव ऊपर नै। अच्छा। हाँ। तो वो कुणबा नै वो दूत तो दिखे कोनी। हाँ। भाई इनकी खातर गाड़ रखे है। हाँ। सारा कुणबा न्यू बोल्या, बाबू पागल हो लिया भाई। हाँ। छोरे सारे, सारे। अर आके बोल्या पकड़ के गेरो इसनै तले नै। हाँ। और वो पकड़ के तले नै गेरण लगे, न्यू बोल्या रे, उन दूतां नै कहण लगे, बोल्या थारे बस का तो कोनी था। हाँ। फिर यो कुणबा मरवाओ। तो आजकल तो कुणबा का कुणबा बैरी हो रहा है। सही कह, सही कह। कुणबा का भाई का भाई बैरी हो रहा है। भाई बैरी हो रहा है। वो एक बात इसे तरह ताऊ, टेम तो हो ही रहा है। हाँ। एक बात मैं ही बता दूं आपने। हाँ। एक गांव में एक कुत्ता न्यू बोल्या अपने साथियां नै, परिवार के सदस्यां नै, न्यू बोल्या, भाई, मैं हरिद्वार जाऊंगा, गंगा नहा के आऊंगा, मन्नै बड़े आदमी पाड़े हैं, मैं थोड़ा सा पाप अपना धो आऊंगा भाई। हाँ। तो न्यू बोल्या, भाई, ठीक सै, ले, अच्छी बात है, तो धो आ भाई, नहा आ। हाँ। न्यू बोल्या, भाई, हरिद्वार जागा, राह बतावांगे तन्नै, हाँ। और दिन लगेंगे पाँच, हाँ। जाण में आण में। हाँ। न्यू बोल्या, कोई बात कोनी। कुत्ता अपणा हिम्मत सी मार के उनकी बात सुन के चल पड़्या। हाँ। तो ताऊ वो दो दिन में कुत्ता उल्टा आ लिया। हाँ। नहाए धोए के, हाँ। हरिद्वार जाके। हाँ, हाँ। आंदे वो न्यू बोल्या, रे तू बोल्या दो दिन कड़ै था भाई? हाँ। न्यू बोल्या, कड़ै था? मैं तो बोल्या बता के गया था, मैं हरिद्वार जाऊँ हूँ, नहा के आऊंगा, हाँ। पाप धो के आऊंगा अपने। हाँ। न्यू बोल्या, रे दो दिन में हमनै बेवकूफ बनाओ है। हाँ। पाँच दिन तै पहलां तो ओड़ै आए नहीं सकते किसी तरीके तै भी। हाँ, तू, हाँ। दो दिन में क्यूकर आ गया? हाँ। न्यू बोल्या, क्यूकर आ गया? न्यू बोल्या, सुणो फेर। हाँ। तो हमनै तो आड़ै तै बोल्या राह बता के भेज दिया, बोल्या उरै को बिक जाइए, उरै को बिक जाइए। हाँ। और बोल्या जांदे अगला गांव में अगला अपना परिवार आ गया, यानी कि कुत्ते। हाँ, कुत्ते। हाँ, उस गांव वाले कुत्ते आ गए, इकट्ठे हो गए। हाँ। और मेरै पड़ लिए गैल। हाँ। मन्नै अपना बोल्या खींच दी, हाँ। स्पीड बढ़ा दी अपनी। हाँ। अगला गांव में गया, फेर न्यू अपनी की। हाँ, वो भाईचारा पा गया। हाँ भाई, भाईचारा पा गया। हाँ। मतलब पंजे नहीं टिकण दिए मेरे। हाँ। मैं हरिद्वार जा लिया, आंदे भी मेरे गैल न्यू अपनी। हाँ, न्यू अपनी। हाँ। न्यू बोल्या दो दिन में उल्टा लिया, पाँच दिन की यात्रा बोल्या दो दिन में पूरी न्यू करी। हाँ, बोले इस भाईचारे की सीधी सी होगी। या सारी मेहरबानी बोले इस भाईचारे की है। तो आराम था और 5-7 दिन में घूम फिर के। तो बात तो बोल्या थारी भी ठीक थी, पाँच दिन लगणे थे। तो इब करवा दिया मनोरंजन। हाँ। ताऊ सुभाष की आवाज में। माँ के जाए भाइयां में ना होता देख्या मेल मन्नै, करें लड़ाई ताने मारे इसे चुभते दिखे सेल मन्नै, भाई भाई पे केस करे आज होती देखी जेल मन्नै, माँ जाए की जगह हड़प ले इसा होता देख्या रे खेल मन्नै। माँ जाए की जगह हड़प ले इसा होता देख्या रे खेल मन्नै। अरे ब्याह की मंडी भाई सुख है कोन्या। अरे ब्याह की मंडी सुख है कोन्या। हो जा उसते पल्ला न्यारा रे। माँ का जाया नजर फेर जा, माइयां मिले रे। आखिरी बात में भाई, जो गठड़ी खोल गए, उस गठड़ी ने बांधण की कोशिश करो। आखिरी बात में हाथ जोड़ के एक प्रार्थना है बेटा सभी युवा से कि के करना है तमने, सुनो एक बात। भाई एक घर की बात नहीं आ, हो री दुनिया सारी में। हाथ जोड़ के कह रहा, काढो रे घर तै इसी बीमारी ने। सारी दुनिया कहती आवे, ताकत हो बंधी बुहारी में। ताऊ सुभाष तै पूछ लियो जा, पावे गाम कंवारी में। अरे इस गठड़ी ने तम ही हटके बांधो। अरे इस गठड़ी ने हटके बांधो। अरे देखो फिर नजारा रे, बाबा दादा, अरे देख्या भाईचारा रे, माता दया नजर फेर जा। तो भाई या सुनी आपने रागनी, ताऊ ने बहुत अच्छी बात बताई। देखो भाई, भाईचारा बहुत जरूरी चीज है। आधुनिकता का दौर है, माने हैं कि भाई तकनीकी का युग है, इसमें बहुत सारे बदलाव आ गए हैं और आप अपने अंदर भी बदलाव लेके आवें, लेकिन इतना भी नहीं भाई कि आप अपनी जड़ां ते दूर हो जाएं। हाँ। पहले माणस इसलिए अच्छे थे, इसलिए एक दूसरे के साथ रहा करते, क्योंकि वो एक दूसरे के साथ में एक दूसरे के दुख तकलीफ ने समझा करते और एक दूसरे की जरूरत के हिसाब तै काम आया करते। काम आया करते। और यानी कि वो आदमी जड़ां तै जुड़े हुए थे। कंध्या इकट्ठी बुहारी तो बोले इकट्ठी होया करे है। इब एक एक सीख तो बुहारी काढण लग जा के लिकड़िया करे है। ठीक बात है तो। और इकट्ठी बुहारी होगी, हाँ, तो वह पूरा अड़ंगन साफ कर देगी। सही करे। तो कट्ठे रहोगे, हाँ, तो न्यू सोच लो थारे आगे कोई दिक्कत नहीं आओगी। ठीक बात है। और जब भाई एक एक सीख खिंडा दोगे उसकी, हाँ, तो गड़बड़ हो तो जाएगी। गड़बड़ हो जाएगी। न्यू कहा करें, भूंडा मुंह करण तै जै शांति मिलदी हो, भूंडा मुंह करण तै जै समृद्धि आंदी हो, घर आपका विकास होंदा हो, तो भूंडा मुंह तो कोई कर लेगा ताऊ। कोई भी कर लेगा। हैं, काम तो देखो, काम के हिसाब से होगा। और लेकिन आप अपने आप ने भाई आगे बढ़ावें, लेकिन भाईचारे को भी बना के रखें, अहमियत समझें। बिल्कुल, आजकल तो ऐसा काम हो गया भाई, कड़े गाम का आदमी ने दिक्कत आ जाए, पड़्या रहने दे ससुरे ने। हाँ। ये चीज ना रखो, गाम का आदमी उसकी मदद करो, उसमें तकलीफ के है, दिक्कत के है। वो एक कहावत पूछ लूं? हाँ, पूछ बेटा, जिसा दिमाग से उसा देना होगा, जवाब देंगे। तो न्यू कहा करें कि भाई, जिस तरह आंधा बांटे रेवड़ी और आप अपना न दे। या इस टाइम पर सही फिट बैठे। सही करे हो। हाँ भाई, उसका उत्तर का तो मतलब कौन, पढ़े लिखे छोरे तो हम काढ़ी जाइयो। हाँ। लेकिन इस टाइम पर सही फिट बैठ रही है। ठीक करे तो। पहला का भाईचारा था, देख, सारा सारा लाया करता ने। और जो कोई घरां बटेऊ चटेऊ आ गया या कोई कोथली सुंधारा जो भी किमें आ गया, हाँ, वह घणखरे गाम में बंड जाया करदी। ठीक करे। बंड जाया करदी। बंड जाया। और ईब जो कोई आएगी छोरी छापरी या बटेऊ चटेऊ आ गया ना, तो पड़ोसियां ने जिद बेरा लगा जी कुरड़ी पापड़ ले। सही। असल तो कुणबे नहीं। सही कह रहे। अपना अपना रह गया। यानी अपनापन जो है ना, वो खतरनाक है। हाँ, खतरनाक है। ठीक बात है। भाई, भाईचारा में बैठना उठना ये भी जरूरी है। बिल्कुल, ठीक बात है। तो ताऊ, इब आपने बता दूं मौसम का हाल। बिल्कुल बता बेटा, बिल्कुल। तो चौधरी चरण सिंह हरियाणा कृषि विश्वविद्यालय हिसार के मौसम विभाग की तरफ से जो सूचना मन्ने मिली है, उसके मुताबिक भाई अगले 2-3 दिन बादलवाई रहेगी, क्योंकि एक पश्चिम विक्षोभ आ रहा है, लेकिन सक्रिय कम है, तो बूंदाबांदी की कम ही संभावना है। छिटपुट हल्की फुल्की बूंदाबांदी किते हो जाए तो हो भी सके है, लेकिन भाई 29 तारीख तक इस प्रकार के हालात बने रहेंगे। तो भाई आज के कार्यक्रम में इतना ही। और कार्यक्रम आपने किसा लग रहा है, आप कमेंट करके जरूर बतावें, चैनल ने सब्सक्राइब करें और वीडियो शेयर जरूर करया करो भाई, बहुत जरूरी है। अपनी बोली का और अपनेपन का हम एहसास करवावांगे। क्यों? तो भाई इन्हीं बातों के साथ में आज के इस कार्यक्रम ने समाप्त करने की अपने भाई संजय कंवारी ने और ताऊ सुभाष ने दे इजाजत है। सारे बाण भाइयां ने राम राम। राम राम।